नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो नया एल्बम गाना आप सबके बहुत जल्द सुने के मिली, जौना के रिलीज डेट और टाइम आप लोगन के बतावे खातिर इ वीडियो बनवले बानी। जी हाँ, गाना के नाम बा लड़कियों का रोग ना पालो। जी हाँ, लड़कियों का रोग ना पालो, जो कि नीलकांत फिल्म्स यूट्यूब चैनल पर आप लोगन के देखे के मिली। इ जौन गाना बा, इ गाना के डायरेक्ट वीडियो सॉन्ग 24 दिसंबर के 6:15 सुबह सुबह रिलीज हुई, जौना में खेसारी लाल यादव, शिल्पी राज की आवाज़ हुई। गाने के लिखले बड़े सत्या स्वाकर और म्यूजिक दिले बड़े रोशन सिंह जी। गाना के वीडियो में आप लोगन के परमिला घोष के साथ महिमा सिंह नज़र आई हैं। क्या तैयार रही आप लोग फुल वीडियो सॉन्ग देखे खातिर 24 दिसंबर के और सुबह 6:15 पर नीलकांत फिल्म्स यूट्यूब चैनल पर। तो अगर खबर पसंद आए बा तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी, चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।